बबी खंडलाइट उआस को नहीं बढ़ला विवाद प्रेसमिट कर खंडन करते परिवार सदस्य कहीं उत्तर रखुना बबी निजे सामना को न आसी दादा एवं कर्मी को करुछंती मोहरा सान बापा सामना को आसी सिविल सोसाइटी रे अछंती बबी अनेक समर्थक जगन्नाथ सेना आवाहक ना जाजपुर थाना रे दिया जाइछि एतला पुरी रे बबी ना एतला देथिले प्रियदर्शन पट्टनायक जगन्नाथ सेना आवाहक पिकू पट्टनायक ना जाजपुर टाउन थाना रे लिखित अभियोग होइछि लिखित अभियोग करिसेंती जाजपुर सिविल सोसाइटी सभापति वरिष्ठ आईनजीवी प्रवीर कुमार राय जाजपुर पूर्वतन विधायक तथा बीजेडी नेता प्रणव प्रकाश दास श्री जगन्नाथ मंदिर परिक्रमा प्रकल्प रे व्यवहार होइतबा खंडलाइट पत्थर को आनी निज घर निर्माण रे व्यवहार करितबा अभियोग सामना को आसीथिला एहा परे गोटे पर गोटे अभियोग मध्य सामना को आसुछि जहाकू परिवार लोके पूर्व खंडन कर सारी सत किंतु एहा तदंत परिसरभुक्त हेबापई विभिन्न महल रे दाबी जना जाउछि पूर्वरु पुरी थाना रे मध्य एतला देथिले जगन्नाथ सेना आवाहक प्रियदर्शन पट्टनायक तेबे आज जहा सूचना रहुछि सिविल सोसाइटी जाजपुर पक्षरु आउ गोटे एतला दिया जाइछि जगन्नाथ सेना आवाहक प्रियदर्शन पट्टनायक नारे प्रकृत में बबी खंडलाइट वास्तर सत्यता कौन ताकू नहीं अनेक चर्चा आलोचना रही भितरे प्रेसमिट करी एही संपूर्ण घटना को खंडन करिसेंती तांको सान बापा तेबे प्रेसमिट करी से कहिथिले पूर्वरु जे यह आमर पारिवारिक संपत्ति यह केवल बबी दास घर नुहे एथिरे समस्तंकर अधिकार रही तेबे राजस्थान रो जोधपुर रु खंडलाइट पत्थर आनी व्यवहार करा जाइछि बोली तांको सान बापा प्रेसमिट रे कहिबा परे सिविल सोसाइटी सामना को आसीछि जाजपुर थाना रे एक लिखित अभियोग सामना को आनिछंती सेमाने जगन्नाथ सेना आवाहक प्रियदर्शन पट्टनायक नारे एतला देथिबा सूचना रहुछि वर्तमान ये स्पष्ट तथ्य सामना को आसी पारु नाही गोटे पटे पुरी थाना रे अभियोग रहुछि बबीदास को नारे अन्य पक्षरे सिविल सोसाइटी प्रियदर्शन पट्टनायक नारे अभियोग सामना को आनुछि जाफल प्रकृत सत्यासत्य कौन केउ थाना पक्षरु तदंत प्रक्रिया आग को बढ़िबो एवं सत्यता सामना को आसीबो ताकू नै एबे चर्चा बढ़ुछि बबी खंडलाइट वास को नहीं बारंबार तीव्र होउछि राज्य राजनीति एहारी भितरे प्रियदर्शन पट्टनायक जगन्नाथ सेना आवाहक रखिछंती बड़ प्रतिक्रिया गणमाध्यम सामने आसी सीधासलख मंतव्य रखिबा सहित बबीदास नारे मध्य एतला देथिबा सूचना रहुथिला एबे जाजपुर टाउन थाना रे तांको विरोध रे आउ गोटे अभियोग रखुछंती सिविल सोसाइटी जाजपुर पक्षरु तत्व विभाग व्यवहार करेंगे जगन्नाथ महाप्रभुंकर खंडलाइट पत्थर जो आम परिक्रम प्रकल्प या सैंडस्टोन को चोरी कर कोटी कोटी टंकार मूल्यवान पत्थर बाहाबरपुर जाजपुर निज घर तैयारी विभिन्न गणमाध्यम बाहर आम बड़े दुखित हलु लज्जित हलु बड़े मर्माहत हलु ये लोक यही स्तर को पड़ेब जगन्नाथ पत्थर चोरी कर घर कर आम प्रत्नतत्व विभाग कहले जे सैंडलाइट स्टोन और सैंडस्टोन केवल प्रत्नतत्व विभाग व्यवहार करेंगे फॉर यूटिलाइजेशन इन द मॉन्यूमेंट्स एंड टेम्पल्स मॉन्यूमेंट ऐतिह्य और मंदिर केवल लग प्रत्नतत्व विभाग छड़ा व्यवहार करेंगे ना तो तुम घर केमी व्यवहार है प्रकल्प दायित्व प्रणव प्रकाश दास थे 1000 कोटी खर्च होती 1000 कोटी लुट होती भिके पांडियन थे टाटा कंपनी थिला ओबीसीसी थिला ठिकादार माने थे जो ट्रक बोहिकी चमचागिरी कर घरे ये समस्त तदंतर परिसरभुक्त हवा दरकार कि नुआ आप निजे कहतु यदि जगन्नाथ पत्थर चोरी आज इलेक्ट्रॉनिक मीडिया लेजिस्लेटिव काउंसिल अपर हाउस थिला ओडिशा अपर हाउस थिला 1936 मसीह साउथ दास बिकेम एमएलसी मेंबर ऑफ लेजिस्लेटिव काउंसिल एवं प्रजा आंदोलन करते सुरेंद्र महांती नीलशैल कई पढ़ी नीलशैल यू विल गेट ऑल इनफॉरमेशंस ताले मनमोहन चौधरी बायोग्राफी पढ़तु साधुओं सब डिटेल्स पाइबा से प्रजा आंदोलन करते स्वाभिमान रक्षापी से रिजाइन करते काउंसिल कहीं हेतु कांग्रेस गोटे भूल निष्पत्ति नहीं आम वंशर परंपरा एवं अभिमान को लेकर किसी चर्चा हो
ଏବଂ ସେଇଟା ହିଁ ଆକ୍ଚୁଆଲି ମୋତେ ମୁହଁ ଖୋଲିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ କରୁଛି। ତେଣୁ ୟାକୁ ରାଜନୀତି ସାଙ୍ଗରେ ଯୋଡ଼ା ନ ଯାଉ, ଏଥିରେ କୌଣସି ରାଜନୈତିକ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ବା ସଫେଇ ନାହିଁ। ଏଥିରେ ମୁଁ ଗୋଟେ କଥା କହିବି, ସାଧୁଚରଣ ଦାସ ଆପଣମାନେ ଶୁଣିଛନ୍ତି ତାଙ୍କ ନାଁ? ସାଧୁଚରଣ ଦାସ ଆମର ଗୋସବାପ, ବବି ତାଙ୍କର ଅଣନାତି, 4th ଜେନେରେସନ୍। ସାଧୁଚରଣ ଦାସଙ୍କର ବାପା ଥିଲେ ଶ୍ୟାମବଲ୍ଲଭ ଦାସ। ତାଙ୍କ ସମୟରୁ ଆମର ଜମିଦାରୀ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି ଏବଂ ସାଧୁଚରଣ ଦାସ ତାକୁ ବଢ଼େଇଥିଲେ ଶ୍ୟାମବଲ୍ଲଭ ଦାସ ଏବଂ ସେବେଠୁ ଜମିଦାରୀ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। अधिक सूचना आम सहित जोड़ी होती आम जाजपुर प्रतिनिधि बिरजा पाणी रही। बिरजा, बबी वास को नहीं जी चर्चा आलोचना बढ़ुची, यार भितर ये आरोप प्रत्यारोप राजनीति आरंभ हो सारी कहीं गोटे पटे प्रियदर्शन पट्टनायक बा पिकू पट्टनायक जगन्नाथ सेनार आवाहक जी पुरी थाना रे इतला देउछंती, अन्य पक्षरे जाजपुर थाना रे तांको नारे अभियोग आणुछंती सिविल सोसाइटी रो सभापति बोली कह जाउछि। कौन रही अधिक सूचना ये एतला परे कौनसी तदंत प्रक्रिया आग को बढ़ुछि कि? देखिए शुभस्मिता, जितेबले जगन्नाथ सेना आवाहक पिकू पट्टनायक पुरी श्रीमंदिर थाना रे देले सिंहद्वार थाना रे एफआईआर कले जे खंडलाइट पत्र पुरी परिक्रम प्रकल्प खंडलाइट पत्र जहाँ लगी ताहा जाजपुर बीजेडी नेता बबी दास घर से खंडलाइट पत्र लगी। तेणु खंडलाइट पत्र चोरी होती बोली जो अभियोग आने से अभियोग भित्ति करी देखिए काली हूँ शनिवार दिन गोटे प्रेसमिट बाहुबलपुर बबी दास सेनापति प्रेसमिट कर सफेई देते मो आमर खंडलाइट पत्र लगी ना, आम जोधपुर आनीचु से स्टोन आनीचु सब एवं ता भीतर से गोटे बिल देखिए जो बिल है 23/1/2024 से खंड पत्थर आनी जोधपुर स्टोन पत्थर आनी परवर्त अवस्था देखिए पुणी शनिवार संध्यारे सिविल सोसाइटी नामक एक संगठन जो जगन्नाथ सेनार आवाहक पिकू पट्टनायक विरुद्ध में गोटे जाजपुर टाउन थाना अभियोग कर ना बबी दास ना दुर्नीति कर मिथ्या अपवाद कर केस नहीं से गोटे कि गोटे कथा स्पष्ट जो पिकू पट्टनायक पुरी सिंहद्वार थाना अभियोग कले तार काउंटर कर बबी दास सानापा एवं परवर्त अवसर बबी दास को सुरक्षा देवाई भारी आसिविल सोसाइटी किए ना जो मैंने आसी समस्त होती बीजेडी कर्मी और से जो वकिल मैंने बीजेडी सरकार समय गवर्नमेंट वकिल थे। तो ये स्पष्ट बारी हो बबी दास को सुरक्षा देवाई तो सिविल सोसाइटी जो बीजेडी कर्मी जो मैंने संपूर्ण बीजेडी दलर लोक मैंने बीजेडी दलर पूर्व सरकार समय वकिल सरकारी वकिल थे। तेणु आउ गोटे कथा देखा सुरक्षा देवा बबी दास को सुरक्षा देवाई बाहरी आसुँच कि बबी दास ना जो अभियोग होती बबी दास एपर्तंत खंडन करूना कि सामना को आसुना। अपरपक्षे देखिए सानापा जो आनी अभियोग परंपरा इतिवृत्ति परिवार परंपरा आज्ञा परिवार परंपरा ये परिवार परंपरा जदि ठीक कि परिवार भितर कौन एमती कहीं ना दुर्नीति करन बोली तेणु जेहेतु बबी दास परिवार दुर्नीति कर सिंहद्वार थाना अभियोग होती खंडलाइट पत्थर को आनिकी लगे हूँ उस लगे अभियोग होती। आउ गोटे जो 23/1/2024 देखा तो गोटे ट्रिप पत्थर कौन आसी कि बबी दास उस लगे से 23/1/2024 गोटे देखा गणमाध्यम शो कर जो रेट पकड़ जीएसटी सीएसटी बोली किसी अच्छी कि जीएसटी केते परसेंट पड़ी सीएसटी केते परसेंट पड़ी ओएसटी केते परसेंट पड़ी ताकू भी देखा जाए ना। तेणु ये गोटे कौना कौटी ठाकुर किए ना मुझे कदली खाइने ये जो सदृश आसूची निजे बबी दास न आसी निजर सुरक्षा ढांचा करने जो बीजेडी कर पूर्व सरकार जो लाभवान करते वकिल हूँ कर्मी हूँ से आसिक सिविल सोसाइटी ना जाजपुर थाना पिकू ना अभियोग कर देखा अभियोग जेहेतु सिंहद्वार थाना अपरपक्षे जाजपुर थाना एपर्तंत अभियोग कराई तार तदंत प्रक्रिया एपर्तंत आरंभ होना। अपरपक्षे पिकू पट्टनायक आज जहाँ सकाल जगन्नाथ सेना आवाहक प्रियदर्शन पट्टनायक सहित आम फोन कथा होलु सी कहते जो जिते पुरी मंदिर को 11 ट्रिप आसूला राजस्थान 10 ट्रिप जाऊला पुरी श्रीमंदिर परिक्रमा प्रकल्प और अन्य एक ट्रिप जाऊला जाजपुर बीजेडी नेता घर को। तेणु ये गोटे संगीन अभियोग प्रियदर्शन पट्टनायक आनी सी कहते जो देखते गोटे गोटे बिल से देखुं तो जदि से समस्त बिल को जी तर्जमा कर कौटी जो पुरी श्रीमंदिर प्रकल्प जो खंडलाइट पत्थर जो आसूला
ଯେ ତାର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ତଦନ୍ତ କରାଯିବ ଜଣା ପଡିବ ସେ ତାଙ୍କର ଯୋଉ ବିଲ୍ ଦେଖୁଛନ୍ତି ସେ ବିଲ୍ ସହିତ ପୁରୀ ମନ୍ଦିର ପରିକ୍ରମା ପ୍ରକଳ୍ପ ର ପଥର ବିଲ୍ ସହିତ ସମାନ ନୁହେଁ କି ସିରିଏଲ ଯଦି ଦେଖାଯିବ 23/1/2024 ପୂର୍ବରୁ ଯଦି ସେ ଖଣ୍ଡରାଇଟ୍ ପଥର ସେଇ ଯୋଧପୁର ଷ୍ଟୋନ୍ ଆସିଥିବ ତାହେଲେ ଇଏ ସିରିଏଲ ଯଦି ମିଶିଯାଏ ତାହେଲେ ଜଣା ପଡିବ ଯେ ଆକ୍ଚୁଆଲି ଯେ ପୁରୀ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପରିକ୍ରମା ପ୍ରକଳ୍ପ ପାଇଁ ଆସୁଥିବା ପଥର ଇଏ ପରବର୍ତ୍ତୀ ଅବସ୍ଥାରେ ଯାଜପୁର ନେତାଙ୍କ ଘରକୁ ଆସିଛି ତ ଇଏ ଗୋଟେ ସଙ୍ଗୀନ ଅଭିଯୋଗ ବି ପ୍ରିୟଦର୍ଶନ ପଟ୍ଟନାୟକ ଆଣିଛନ୍ତି ଅପରପକ୍ଷେ ଦେଖି ସମସ୍ତ ସୁରକ୍ଷା ନିଜେ ବବି ଦାସ ସାମ୍ନାକୁ ଆସୁନାହାନ୍ତି କୌଣସି ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖୁନାହାନ୍ତି ସିଏ ବର୍ତ୍ତମାନ ଢାଲ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କ ପରିବାରକୁ ଢାଲ କରିଛନ୍ତି ବିଜେଡି କର୍ମୀ କିଛି ପୂର୍ବତନ ସରକାରୀ ଓକିଲ ମାନଙ୍କୁ ଯୋଉମାନେ ତାଙ୍କୁ ଢାଲ କରି ତାଙ୍କର ଦୁର୍ନୀତି କେମିତି ସୁରକ୍ଷା ଦେବେ ତାଙ୍କ ନାଁରେ ଯୋଉ ଅପବାଦ ଆସିଛି ଖାଲି ଆଜି ଅପବାଦ ଆସିନି ଯେତେବେଳେ ସରକାର ଯେତେବେଳେ ସେ ବିଜେଡି ସରକାର ନିଜକୁ ସର୍ବମୟ କର୍ତ୍ତା କରୁଥିଲେ ସାରା ଓଡିଶାରେ ନିଜର ଦବଦବା ଜାହିର ରଖିଥିଲେ କାହାକୁ ମାନୁନଥିଲେ ନିଜକୁ କୀର୍ତ୍ତଦାସ ବୋଲି ଅଭିହିତ କରିଥିଲେ ଏବଂ ସେତେବେଳେ ଦେଖିବେ ମଞ୍ଚର ସମସ୍ତଙ୍କୁ ବଡ ବଡ ନେତା ମାନଙ୍କୁ ମଞ୍ଚରୁ ଭାରି ଫୋପାଡୁଥିଲେ ସେତେବେଳେ ତାଙ୍କର ଦବଦବାରେ କେହି କଥା କହୁନଥିଲେ କେହି ତାଙ୍କ ବିପକ୍ଷରେ ସାହସ କରୁନଥିଲେ କଥା କହିବା ପାଇଁ ତେଣୁ ସେ ସମୟରେ ଯୋଉ ଦବଦବା ବର୍ତ୍ତମାନ ତାଙ୍କର ଯୋଉ ସରକାର ବିଜେଡି ସରକାର ଗଲା ପରେ ବିଜେଡି ସରକାର ଆସିଲା ପରେ ବହୁତ ଦୁର୍ନୀତିର ପେଢି ଖୋଲିଛି ଯାଜପୁର ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀରେ ଖାଲି ଯାଜପୁର ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ଯାଜପୁର ଜିଲ୍ଲାରେ ତେଣୁ ତାକୁ କୋଉଠି ଯେତେବେଳେ ଅପବାଦ ଗୋଟେ ପରେ ଗୋଟେ ଅପବାଦ ଆସୁଛି ସେ ଅପବାଦକୁ କେମିତି ଘଣ୍ଟ ଘୋଡେଇବେ ସେ ଅପବାଦରୁ କେମିତି ନିଜେ ବବି ଦାସ ସାମ୍ନାକୁ ନ ଆସି ତାଙ୍କ ପରିବାରକୁ ଢାଲ କରିଛନ୍ତି ଅପରପକ୍ଷେ ବିଜେଡି କର୍ମୀ ଓ ପୂର୍ବତନ ସରକାର ଓକିଲ ମାନଙ୍କୁ ଢାଲ କରି କେମିତି ୟାକୁ ଏ କଥାକୁ ଚପେଇ ଦିଆଯାଉ ବା କେମିତି ଏଇ କଥାରୁ ମୁଁ ତ୍ରାହି ପାଏ ଇଏ ଗୋଟେ ସାଧାରଣ ଅଭିଯୋଗ ହଉଛି ଯେ ବବି ଦାସ ନିଜେ ଗଣମାଧ୍ୟମକୁ ନ ଆସି ନିଜେ ୟାର ସଫେଇ ନ ଦେଇ ଇଏ ପରବର୍ତ୍ତୀ ଅବସ୍ଥାରେ ନିଜ ପରିବାର ଓ ସିଭିଲ ସୋସାଇଟି ଯୋଉ ବିଜେଡି କର୍ମୀ ଅଛି ସେମାନଙ୍କୁ ଢାଲ କରିଛନ୍ତି ତେଣୁ ତଦନ୍ତ ପ୍ରକ୍ରିୟା ଯାଜପୁର ଥାନାରେ ଯାହା ଆମର ସୂଚନା ମିଳିଛି ଯଦିଓ କାଲି ରାତିରେ ହେଇଛି ଆର ତଦନ୍ତ ପ୍ରକ୍ରିୟା କୋଉ ବାଟେ ଯିବ କେମିତି ଯିବ କଣ ଯିବ ତାକୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୋଲିସ ତର୍ଜମା ଆରମ୍ଭ କରିନାହିଁ କି ପୋଲିସର ଯୋଉମାନେ ବଡ ବଡ ଅଫିସର ଅଛନ୍ତି ପଦାଧିକାରୀ ମାନେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ସହିତ ଯାଜପୁର ଥାନାର ଯିଏ ଅଧିକାରୀ ଅଛନ୍ତି ସେ ତର୍ଜମା କଲା ପରେ ହୁଏତ ତଦନ୍ତ ଆଗକୁ ଦିଗକୁ ବଢିବ ଅପରପକ୍ଷେ ସିଂହଦ୍ୱାର ଥାନାର ଯୋଉ ଅଭିଯୋଗ ହେଇଛି ତାର ତଦନ୍ତ ପ୍ରକ୍ରିୟା ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଜପୁର ଟାଉନ ଥାନାକୁ ନ ଆସିଛି କି ସେ ଯୋଉ ତଦନ୍ତ ପ୍ରକ୍ରିୟା ଯାଜପୁରକୁ ନ ଆସିଛି ଆର ତଦନ୍ତ ପ୍ରକ୍ରିୟା ତା ସହିତ ମିଶିଲା ପରେ କଣ ହବ ଆଗାମୀ ଦିନ ଫଳ ତାକୁ ବି ସାଧାରଣରେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ସାଧାରଣ ଅପେକ୍ଷା ତେବେ ବିରଜା କରୁଛନ୍ତି ଏନେ ଏ ଯୋଉ ଘଟଣାକ୍ରମ ଚାଲିଛି ଏବଂ ଆରୋପ ପ୍ରତ୍ୟାରୋପ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି ଉଭୟ ସିଭିଲ ସୋସାଇଟି ଏବଂ ଜଗନ୍ନାଥ ସେନାର ଆବାହକଙ୍କ ଭିତରେ ଏ କ୍ଷେତ୍ରରେ କୌଣସି ରାଜନୈତିକ ପ୍ରତିକ୍ରିୟା ସାମ୍ନାକୁ ଆସୁଛି କି ଦେଖିବେ ଶିବସ୍ମିତା ଯୋଉ ଜଗନ୍ନାଥ ସେନା ଯୋଉ ଅଛି ସେ କୌଣସି ସଂଗଠନ କୌଣସି ରାଜନୈତିକ ଦଳର ଲୋକ ସେମାନେ ନୁହନ୍ତି ଆମେ ବିଗତ ଦେଖୁଛୁ ସେମାନେ ବି ବିଜେଡି ସରକାର ବିରୁଦ୍ଧରେ ଗାଇଛନ୍ତି ଏବେ ବି ଦେଖୁଛୁ ବିଜେପି ସରକାର ବିରୁଦ୍ଧରେ ସେମାନେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ନାମରେ ସଂଗଠନ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଐତିହ୍ୟ ସଂସ୍କୃତି ପରମ୍ପରାକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବେ ସେମାନେ ଜଗନ୍ନାଥ ସେନା ଗଠନ କରିଛନ୍ତି ଯାହା ଆମ ସୂଚନା ଅଛି ସେମାନେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର କୌଣସି କ୍ଷତି ହଉ ବା ଜଗନ୍ନାଥଙ୍କର କୌଣସି ଅପବାଦ ନ ହଉ ସେଥିପାଇଁ ସେ ଜଗନ୍ନାଥ ସେନା ଗଠନ କରିଛନ୍ତି ସେମାନେ କୌଣସି ରାଜନୈତିକ ଦଳର କର୍ମୀ ନୁହନ୍ତି ବୋଲି ଯାହା ଶୁଏ ସେମାନେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ସୁରକ୍ଷା ସଂସ୍କୃତି ଐତିହ୍ୟ ପରମ୍ପରାକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ସେମାନେ ସଂଗଠନ ତିଆରି କରିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଅପରପକ୍ଷେ ଦେଖିବେ ସେମାନେ କୌଣସି ରାଜନୈତିକ ଦଳ ନ ହେଇଥିଲେ ଏପଟେ ଯେତେବେଳେ ବବି ଦାସଙ୍କ ନାଁରେ ଅଭିଯୋଗ ହେଇଛି ସିଂହଦ୍ୱାର ଥାନାରେ ଏପଟେ ବିଜେଡି କର୍ମୀ ବିଜେଡିର ପୂର୍ବ କର୍ମୀ ମାନେ ବିଜେଡିର ପୂର୍ବ ସରକାର ଥିବା ଓକିଲ ମାନେ ଆସିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଆଉ କୌଣସି ରାଜନୈତିକ ଦଳ ବର୍ତ୍ତମାନ ସାମ୍ନାକୁ ଆସୁଛନ୍ତି ନା କଂଗ୍ରେସ ଯୋଉ ବିଜେଡି ସହିତ ସହଭାଗିତା ହେଇଛି ବର୍ତ୍ତମାନ କଂଗ୍ରେସ ସେ ଆପଣ ରାଜ୍ୟସଭା ଭୋଟ ଦେଖନ୍ତୁ ବା ଯାଜପୁରରେ ଯେକୌଣସି ପ୍ରୋଗ୍ରାମ ହଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ବିଜେଡି ସହିତ କଂଗ୍ରେସ ସହଭାଗିତା ହଉଛି ବହୁତ ସମୟ ଦେଖା ହଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ବିଜେଡି ସରକାର ଥିଲା କଂଗ୍ରେସ ବିଜେଡି ସରକାର ସହିତ ନଥିଲା କୌଣସି ମିଟିଂ ସଭା ସମିତି ବସୁଥିଲା କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖା ହଉଛି ଯେତେବେଳେ ବିଜେଡି କୌଣସି ସଭା ସମିତି କରୁଛି ସେଠି କଂଗ୍ରେସ ନେତାମାନେ ବସୁଛନ୍ତି ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ତାଇ ବି ଦେଖା ହଉଛି ଯେ କଂଗ୍ରେସ ବର୍ତ୍ତମାନ ବି ସେ ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ଆସିନି କାହିଁକି ବବି ଦାସଙ୍କ ନାଁରେ ଏଫଆଇଆର ହେଲା କାହିଁକି ହେଲା ଏଇ ବିଷୟରେ କଂଗ୍ରେସ ବର୍ତ୍ତମାନ ସାମ୍ନାକୁ ଆସିନି ଖାଲି ବିଜେଡିର ଯୋଉ ନେତାମାନେ ଅଛନ୍ତି ବିଜେଡି ଯୋଉ କର୍ମୀ ଅଛନ୍ତି ବିଜେଡି ପୂର୍ବ ସରକାର ଯୋଉ ଓକିଲ ଥିଲେ ସେମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ସାମ୍ନାକୁ ଆସିକି ବବି ଦାସକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ବା ଦୁର୍ନୀତି ଘଣ୍ଟ ଘୋଡାଇବା ପାଇଁ ଗୋଟେ ପ୍ରୟାସ ଚାଲିଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଆ ଭିତରେ ଦେଖାଯାଉଛି ଆମେ ବିଭିନ୍ନ ଆଲୋଚନା ହଉଛି ଆପଣ ଚା ଖଟି ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରିକି ବିଭିନ୍ନ ରାଜନୈତିକ ଖଟି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଭିନ୍ନ ଜାଗାରେ ଆଲୋଚନା ହଉଛି ଯେ ଏଇ ଯୋଉ ଖଣ୍ଡେଲାଇଟ ପଥର ଯାହାକୁ ନେଇ ବବି ଦାସ ଯୋଡି ହେଇଛନ୍ତି ଯଦି ସେ ୱାସଟାକୁ ଦେଖିବା ଆମେ ସେ ୱାସଟା ଆପଣ ଚିତ୍ର ଦେଖେଇଥିବେ ସେ ୱାସଟା ଦେଖିଲେ ଜଣା ପଡିବ ଯେ କେତେ ବଡ ଅଟ୍ଟାଳିକା ହେଇଛି କେତେ କୋଟି ଟଙ୍କା ହେଇଛି ତ 23/1/2024 ଗୋଟିଏ ଟ୍ରିପ ପଥର ଆସି କଣ ସେ ୱାସଟା ଉପରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରିପାରିଲା କି ସେ ଗୋଟିଏ ଟ୍ରିପ ପଥରରେ କଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ୱାସ ହେଇପାରିବ କି ତାହା ସମ୍ଭବ ନୁହେଁ ତେଣୁ ସିଏ କୋଉଠି ନା କୋଉଠି ନିଜକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ଘଣ୍ଟ ଘୋଡେଇବା ପାଇଁ ବବି ଦାସଙ୍କ ଦୁର୍ନୀତି ଘଣ୍ଟ ଘୋଡେଇବା ପାଇଁ ପରିବାର ଆସିଛି ସିଭିଲ ସୋସାଇଟି